मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। आबैरियो हमें पढ़ के और खींच ललकौगे। आबैरियो हमें पढ़ के और खींच ललकौगे। माई गे सहरसा के रंगदार हमरा किस ललकौगे। माई गे सहरसा के रंगदार हमरा किस ललकौगे। बुझन रहो छोरबा हमरा मिस कलकौगे। बुझन रहो छोरबा हमरा मिस कलकौगे। माई गे सहरसा के रंगदार छौरा किस ललकौगे। माई गे खगड़िया के रंगदार हमरा किस ललकौगे। आबै रहियो मैयो हमरा पीछा कलको आर गे। एगो रहो मोटरसाइकिल दूगो घोड़ा सवार गे। आबै रहियो मैयो हमरा पीछा कलको आर गे। एगो रहो मोटरसाइकिल दूगो घोड़ा सवार गे। गोली सटाई के हमरा सेल्फी खींच ललकौगे। बंदूक देखाई के हमरा सेल्फी खींच ललकौगे। मायो गे सहरसा के रंगदार छौरा किस ललकौगे। माई गे खगड़िया के रंगदार छौरा किस ललकौगे। केतनो कहलियो हमर मनलो नै उ बात गे। छोड़ै नै रहो हमर धैने रहो हाथ गे। केतनो कहलियो हमर मनलो नै उ बात गे। छोड़ै नै रहो हमर धैने रहो हाथ गे। प्रमोद प्यारे आबै में थोड़ा मिस कलकौगे। कह छोरानिया स्मृति हमरा किस ललकौगे। मायो गे खगड़िया के रंगदार छौरा किस ललकौगे। माई गे दरभंगा के छौरा हमरा किस ललकौगे। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।